नमस्कार प्रिय भारतवासियों, दोस्तों, आज हमारे इस वीडियो में आपका हार्दिक स्वागत है। दोस्तों, आज हमारे दादाजी आपको आत्मदेव ब्राह्मण धुंधकारी कथा भागवत का सुनाएंगे दोस्तों, जो कि काफ़ी रोमांचक कथा है। तो ध्यानपूर्वक वीडियो को सुनिए दोस्तों, और अच्छा लगा तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए दोस्तों, शीला डहरे को। और चलिए दोस्तों, वीडियो को देखें ध्यानपूर्वक। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो श्रीमद् भागवत महापुराण की जय। बोलो गजानन स्वामी की जय। बोलो सरस्वती मैया की जय। बोलो गुरु महाराज की जय। हे संत समाज भाइयों, ज्ञान वैराग्य कथा, गोकर्ण धुंधकारी, एकर कथा टूटी फूटी शब्द में कहि के सुनात हंव, किसी प्रकार के टूटी होही, माता पिता क्षमा देने की कृपा करें। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय गणेश गणनाथ दयानिधि, सकल विघ्न करो दूर हमारे। जय गणेश गणनाथ दयानिधि, सकल विघ्न करो दूर हमारे। रिधि सिधि दोउ चंवर डुलाए, रिधि सिधि दोउ चंवर डुलाए। ऋषि मुनि ज्ञानी दास तुम्हारी। जय गणेश गणनाथ दयानिधि, सकल विघ्न करो दूर हमारे। हे गजानन स्वामी, सकल विघ्न के दूर करने वाला। ब्रह्मादिक तेरी, ब्रह्मादिक ध्यान करत हैं, ब्रह्मादिक आदि ध्यावत मन में, ऋषि मुनि गण सब दास तुम्हारे। जय गणेश गणनाथ दयानिधि, सकल विघ्न करो दूर हमारे। बोल गजानन स्वामी की जय। ज्ञान और वैराग्य, माता भक्ति, ओकर माता तो ज्ञान और वैराग्य कथे। हो। बेटा, हाँ। ज्ञान और वैराग्य, माता ह 80 साल के बूढ़ी ना। हाँ। भक्ति है। हो। और लइका मन ह 7 साल के, 10 साल के उमर रही ज्ञान वैराग्य। हो। त बेटा हो, चलो। हाँ। पर्यटन करबो कथे। हो। माता भक्ति लेके ज्ञान और वैराग्य ला हाँ। पर्यटन करत चलत हे। हो। चलते, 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 चलते हाँ। तमिलनाडु से निकल के हो। जगन्नाथ, बद्रिका आश्रम, हाँ। केदारनाथ, प्रयागराज के मेला होते हुए हो। घूमते घूमते चलत हे। एक ठो निर्जन वन में पहुंचिस। हाँ। कहाँ? वृंदावन के। हो। पहुंचिस तब माता भक्ति हा हो। 80 साल के बुढ़ी। हाँ। ते हा हाँ। तरुण अवस्था। हो। 16 साल के उमर होगे। हाँ। अब ज्ञान और वैराग्य हा बुढ़वा होगे। हो। बुढ़वा होके जमीन में गिर गे। हाँ। माता भक्ति सोचे, हे भगवान, हो। ये का वन में आ गेंव? हाँ। ज्ञान और वैराग्य मोर बेटा बुढ़वा होगे। हो। अब मैं हा 80 साल के रहे। हाँ। त्याग जवान हो। तरुण हो गया। हाँ। ये कारण का है भगवान का? हो। त एक समय हाँ। शंकर भगवान, शंकर भगवान कहाँ गे रिहिस? पार्वती माता और शंकर भगवान हो। वो वन में जाके हो। नंगा हाँ। माता पार्वती हाँ। नंगा वस्त्र में हाँ। भोग विलास करत रही। हाँ। तिहाँ कोन पहुँच गे? सनक, सनंदन, सनातन हाँ। कुमार, चारों झन पहुँच गे। माता पार्वती ल बइठारे हे। हाँ। बाएं अंग में नंद वस्त्र। हाँ। ओला देखिस माता पार्वती। यही पाय कथन भोलानाथ, हाँ। आज कतका बड़ अपमान हे। हाँ। आज तीन लोक के मालिक अविनाशी पुरुष हच। हाँ। तोर संसार में अमर हे। हाँ, नाम हे। नाम हे। आज मोला ये वन में लाके, हाँ। व्यवहार करत हस। हाँ। अउ ये ऋषि मन आगे। हाँ। कतका बड़ शर्म के बात हे। हाँ। तो मोर बर अउ नहीं एक ठो झोपड़ी बना के हम महाराज। हाँ। तो नहीं बनाए। हाँ। शंकर भगवान कथे हो। धर्म माता पार्वती कथे, हाँ। अरे बन, हाँ। जा, मोर श्राप हे। हाँ। आज तक के कोई प्राणी, हाँ। 80 साल के बुढ़िया ही, हाँ। वो हा 16 वर्ष कन्या हो जाही। हाँ। अउ जे लड़कमती में आही, हाँ। जवान के रूप में, हाँ। वो बिल्कुल बुढ़वा हो जाए। हाँ। अइसे कि एक माता पार्वती हा श्राप छोड़ दिस ओ बन में। हाँ। अउ छोड़ के शंकर भगवान वो अपन कैलाश पर्वत में चल दिस। हाँ। उही दिन के श्राप लगे हे, तिहिचे वो ज्ञान अउ वैराग्य अउ भक्ति माता, हाँ। पहुंच गे जी। त माता हा तरुणी हो गे। हाँ। अब बेटा मन बूढ़ा हो गे, पृथ्वी में गिर गे। हाँ। पड़े हे। देखे माता भक्ति कथे, हे भगवान, मोर बेटा मन बूढ़ा, ज्ञान वैराग्य, हाँ। अब मैं बुढ़ी तरुण रहेंव ते हा। हाँ। ये का के मेर श्राप लगे भगवान? हाँ। कैसा किया जाए? माता भक्ति सोचत हे। हाँ। उही समय में देवलोक ला, हाँ। नारद ह बीना बजावत पहुंचिस। हाँ। नारायण, नारायण कथे। देखे माता भक्ति देव ऋषि नारद ला, हाँ। प्रणाम हे महाराज कथे। ये का बात हे माता कथे। का बताओं देव ऋषि महाराज, प्रयागराज, जगन्नाथ, त्रिवेणी, हाँ। सारी पर्यटन करत, धाम करत आए महाराज तमिलनाडु से। हाँ। अब ये वन में आ हाँ, मोर रिहिस 80 साल, हाँ। बेटा मन के रिहिस 10 साल, 12 साल के उम्र रिहिस। हाँ। इहाँ आए महाराज, ये वन में, हाँ। मैं तरुणी हो गे, बेटा मन बुढ़वा हो गे। हाँ। आ ये जमीन से उठ नहीं सकत। हाँ। का उपाय करना चाहिए देव ऋषि नारद भगवान? एकर उपाय बता कथे। नारद ऋषि कथे, हाँ। निकाले जल कमंडलू से अउ निकाल के माता भक्ति के ऊपर छीते। हाँ। ज्ञान अउ वैराग्य के ऊपर छीते। वो होबे नहीं करे, कटबे नहीं करे। हाँ। ना बुढ़ी होय, हाँ। ना तो बेटा मन जवान नहीं होय। हाँ। तब देव ऋषि नारद कथे, हे ब्रह्मा, हे विष्णु भगवान, हाँ। ये ज्ञान अउ वैराग्य ला जवान कर दे तरुण, अउ माता ला, हाँ। 80 साल के बुढ़ी बना दे भगवान। हाँ। स्मरण करके, ध्यान करके मालिक के, हाँ। छिड़काव करिस। हाँ। ज्ञान अउ वैराग्य जवान हो गे। हाँ। माता भक्ति हा बूढ़ी हो गे, हाँ। बुढ़ी हो गे। तब अब जा माता, हाँ। संसार में भक्ति ज्यादा रही। हाँ। भक्ति ज्यादा रही। हाँ। अब ज्ञान अउ वैराग्य कम रही। हाँ। जा बेटी, भक्ति, हाँ। संसार में तोर कृति चली। हाँ। ज्ञान अउ वैराग्य चारों युग में चली। हाँ। अइसे कहि के नारद महाराज आशीर्वाद दिस। हाँ। तब भक्ति माता ज्ञान वैराग्य भगवान के स्तुति करिन। हाँ। अउ स्तुति पूजा करके फिर ज्ञान वैराग्य भर राज में, हाँ। सुंदर राज भोगत हे। हाँ। तब आत्मादेव ब्राह्मण, हाँ। आत्मदेव ब्राह्मण के अउ धुंधली ब्राह्मणिन। त धुंधली ब्राह्मण के बेटा होइस धुंधकारी। अउ धुंधकारी जन्म लीस। जब खेले बाढ़े होइस, तब गौकरण जन्म ओकर से पहिली लीस। हाँ। गौकरण जन्म होइस तब का गौ पेड़ से निकलिस। हाँ। वो गौकरण हे। त ओकर कान अतका गौ के रिहिस, हाँ। अउ एती नर के रिहिस। हाँ। देखे आत्मादेव ब्राह्मण, हाँ। अउ धुंधली, तब धुंधली ब्राह्मण के अउ आत्मादेव के बेटा होइस धुंधकारी। धुंधकारी अउ गौ पेड़ से निकलिस, जन्म लिस, तेकर नाम पड़िस गौकर्ण। त ऐसे बाढ़ते बाढ़ते 12 साल के उम्र होगे धुंधकारी के। हाँ। अउ गौकर्ण महाराज घलो। हाँ। अब भगवान के अतना भक्ति प्रेम, हाँ। पल भर नहीं छूटे, ऐसे मालिक के ध्यान लगावे। हाँ, हाँ। गौकर्ण महाराज। अउ ये गौकर्ण हा, ये धुंधकारी हा, हाँ। इतना अति करे ल धर लिस। हाँ। वो राज में हाँ। चोरी करना, हाँ। बच्चा मन ला मारना, हाँ। ऐसे ऐसे 16, 17, 18 साल के उम्र होगे। हाँ। बेसिया गुमन करे अउ दारू शराब पी के, हाँ। चोरी करके लेके बेसिया ल दे। हाँ। ऐसे ऐसे घर के धन संपत्ति सारी चीज ला लेके लेके सिरवावे। हाँ। आत्मा ब्राह्मण देखी, धन्य परमात्मा, हाँ। बेटा जन्म होइस त ये हाल, हाँ। कैसे ढंग से करा? हाँ। आत्मादेव ब्राह्मण, एकर से अच्छा मोला जीना अच्छा नहीं। हाँ। आत्मादेव ब्राह्मण प्राण ला तियाग दी भैया। हाँ। ऐसे बेटा होइस ते धुंधकारी जन्म, हाँ। जे सारी चीज बस राजपाट सब ला फूंक दीस। हाँ। संसार में जीना बेकार है। ऐसे करके आत्मादेव ब्राह्मण प्राण ला त्याग दिस भैया। बच गे धुंधली। हाँ। ए धुंधकारी जाए अउ सारी धन संपत्ति ला दे दे खिला दीस। हाँ। चोरी करना, हाँ। जान मारना, झूठ बोलना, हाँ। महापाप, अत्याचार। अउ घूम घाम के आतिस ओ राज ला, हाँ। त चीज बस तो सब सिरा गे, हाँ। धन संपत्ति। धुंधली ब्राह्मण ले कथे, "ए माँ।" "काय बेटा धुंधकारी?" "मोला धन दे, हाँ। पैसा रुपया दे।" हाँ। ऐसे के कितना तगादा मारे, हाँ। अउ धुंधली ब्राह्मण ला मारे पीटे ल धरे। हाँ। व्याकुल हो गे धुंधली। हे भगवान, कैसे किया जाए? ओला देखे व्याकुल ला, हाँ। गौकर्ण महाराज कथे, हाँ। यहाँ रहना उचित नहीं है। हाँ। एकर से अच्छा भगवान के भजन करना उचित है। हाँ। चल मैं निकल जाता हूँ। हाँ। ऐसे करके गौकर्ण महाराज हाँ। जगन्नाथ प्रयागराज में जाके अपन मालिक के भजन पूजन करत हे, हाँ। समय बितावत हे। एती धुंधली ला धुंधकारी अपन माता ला हाँ। कठिन दुख देथे गा। हाँ। मारना पीटना, अब धन तो सिरा गे। हाँ। सारी चीज काला दे, हाँ। जा कहीं से ला, ऐसे कहे। धुंधली ब्राह्मणी व्याकुल हो गे। हाँ। तब अब कहाँ संसार में जीहूँ? ऐसे करके धुंधली ब्राह्मण कुआं में जा कूद के खत्म। हाँ। बच गे धुंधकारी भर। हाँ। अपन इतना अति करिस। हाँ। महापाप। हाँ। अतका अत्याचार करिस धुंधकारी। करते करते ओकर समय अवधि पूरिस। हाँ। धुंधकारी रहते खत्म हो गे। हाँ। खत्म होइस, अकेला रहे। हाँ। गौकर्ण तो प्रयागराज के भजन करत हे। हाँ। मालिक के। एती धुंधकारी मरिस तन भैया, जीव निकलिस तन प्रेत योनि में जन्म ले लिस। हाँ। प्रेत योनि में आके ओ घर में बैठ गे। हाँ। अब कहूँ ल झटकावे, कहूँ ल चमकावे, हाँ। प्रेत योनि में। हाँ। अइसे, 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 अइसे कुछ दिन बीतत हे। हाँ। समय, हाँ। हाँ। भगवान के बिनती करत गौकरण सोचथे, बहुत दिन होगे। हाँ। चल तो राज में जाऊं। हाँ। अइसे करके भगवान के भजन करते हरि गुण गाथे। हाँ। गौकरण महाराज पहुंचिस गे। जिहां धुनकारी रहा, हाँ। तिहां पहुंचिस। अब पहुंच के थोड़ा संध्या समय होइस। हाँ। देखथे त अंधकार। हाँ। यही रात गुजारना है। हाँ। अइसे करके गौकर्ण महाराज, हाँ। वो घर में रहिस गा। हाँ। और रह के ठौका 12 बजे, हाँ। रात हतन प्रेत योनि में, हाँ। गौकर्ण महाराज ला, हाँ। रूप कुरूप, हाँ। बन बन के गौकर्ण महाराज ला झचकाय, हाँ। चमकाय। हाँ। गौकर्ण महाराज कथे, "अरे, ये कोन हे भाई?" हाँ। तब गौकर्ण महाराज ला प्रेत योनि में, हाँ। झचकाय, हाँ। चमकाय, हाँ। कई रूप धर के। तब ओला देखे गौकर्ण महाराज, "ये कोन हे?" हाँ। हो सकथे धुनकारी का। हाँ। मरिस तब प्रेत होगे। प्रेत होगे, हाँ। तब गौकर्ण महाराज निकाले कमंडलू से जल, हाँ। अउ छिड़क के, हाँ। मारिस ओकर पूरे धुनकारी के ऊपर। हाँ। तब धुनकारी ला चेत आगे, हाँ। बोले के ओकर मुंह में, हाँ। शब्द बोले के। धुनकारी कोन जीव अस ते हा कथे? हाँ। गौकर्ण। हाँ। मैं भैया गौकर्ण, मैं हा धुनकारी आंव। हाँ। तब घोर पाप करे भाई, हाँ। चोरी करना, वेश्या गमन करना, हाँ। जीव हिंसा करना, माता पिता ल दुख देना, हाँ। अइसे भयंकर दुख दे भाई। नाना प्रकार के। नाना प्रकार के। धन संपत्ति, महल अटारी सारी ल फूंक देंव भाई। हाँ। आज अंतिम मरे हंव। हाँ। मर गेंव तब ये आत्मा हा प्रेत के आगे। हाँ। त इहाँ भुगतत हंव भैया। हाँ। मोर प्रेत योनि छूटत नहीं। हाँ। का उपाय करंव भाई? मोला उबार दे। हाँ। तार दे भैया। ए प्रेत योनि ला छोड़ा दे। हाँ। गौकरण कथे, "ओहो। अब का करंव?" गौकरण कथे, "चले?" हाँ। हाँ भाई, अच्छा कथे। निकल पड़िस गौकर्ण महाराज। हाँ। अब निकल के जगह जगह ऋषि मुनि महात्मा मन ला, हाँ। पूछे, हाँ। कि भाई, मोर भाई गौकर्ण धुंधकारी, धुंधकारी, हाँ। प्रेत योनि होगे। हाँ। ओकर प्रेत योनि कइसे छूटही? हाँ। कोनो कहा होमन जग करा। हाँ। कोनो ऋषि महात्मा कथे, अरे किसी प्रकार के ओकर सुना ओला। हाँ। पुराण भागवत कहीं। तब एक झन ऋषि कथे, हाँ। नारद ऋषि, क्रतु ऋषि, भृगु ऋषि, हाँ। जमदग्नि ऋषि, ऐंद्रा ऋषि, हाँ। ए सब ऋषि महात्मा जुड़िस तेकर सामने में कथे, हाँ। हे ऋषि महात्मा हो, हाँ। मोर भाई धुंधकारी प्रेत योनि में होगे। हाँ। ओकर कइसे ओ प्रेत योनि ल छोड़ा, हाँ। एकर कुछ उपाय बता। हाँ। अइसे किहिस। तब गौकर्ण महाराज श्रीमद् भागवत, हाँ। श्रीमद् भागवत 7 दिन के सप्ताह यज्ञ, हाँ। धुंधकारी सुनाए बर, हाँ। तैयारी करिस। हाँ। मंच सजाइस। हाँ। मनी मनी झालर लगइस। अब पंडित ला के हाँ। गौकरण महाराज 7 दिन के विख्यात हाँ। भागवत रचिस। तो वो भागवत के मंच में जे बैठे पंडित में हाँ। सात नरियर बंधइस। अउ सात नरियर बंधवा के गौकरण ला हाँ। ओहे म बंधवाइस। सात घाट के पास। हाँ, हाँ। तेमे अउ धुंधकारी ल कथे, भैया, हाँ। एक गांठ में विराजमान रहा। हाँ। अउ 7 दिन तक के हाँ। ये भागवत ला ध्यान मग्न सुनना है। सरवन लगा के सुन भैया, एकर से तोर उद्धार है। अइसे कथे। बांस के बांधे रहे भैया, हाँ। गांठ सात गांठ के। लगातार भागवत चलत हे। एक दिन, पहली दिन कथा होइस शुरू, संध्या समय एक ठन गांठ ह फूट गे बांस के। अइसे 7 दिन ला लगातार भागवत बोलिस, श्रीमद् भागवत, हाँ। सात गांठ फट गे। फट गे। तब धुंधकारी के जीव आत्मा प्रेत योनि छूट गे। छूट गे। अउ छूट के सतलोक के धाम पइस। हाँ। अइसे गौकरण हा ज्ञानी आदमी, भक्ति आदमी, परम भक्त भगवान के। ये अपन भाई धुंधकारी ला तार दिस। तार दिस। अउ तार के ओकर जीव मुक्ति कर दिस। बोल श्रीमद् भागवत भगवान की जय।